एक जोरदार करताली सहित आम आमंत्रण करवा विचित्र वर्णाली नाट्य संसद सुदूर दिगपहंडी गंजाम रु आसिथिबा पशुमुख नृत्य नहीं मनुष्य जाति मु हरिण कहूँ आपण मैंने जानी जन्म ठार मृत्यु पर्यंत सब बेले काठर आवश्यकता रही एवं काठ जगुची जंगल किंतु तुम्हें जंगल सृष्टि करने बदल जंगल को करुच नष्ट जन्म बेले इंतुड़ी नियापाई आवश्यक काठ बाहाघर बेले होम नियापाई आवश्यक काठ एवं मृत्यु पर जेल नियापाई आवश्यक काठ तुम्हें आसतु आज पवित्र अवसर आम शपथ नेबा आम घर गोटे संतान जन्म होगा मात्रे ता नार गोटे गछ लगेगा आछ गछ लगाइबा भाई हे भाई आछ गछ लगाइबा भाई हे भाई गछ लगाइबा थोड़ा थोड़ाइबा गछ लगाइबा थोड़ा थोड़ाइबा परिवेशर से सुरक्षा करिबा परिवेशर से सुरक्षा करिबा एहार विकल्प नाही हे भाई आछ गछ लगाइबा भाई हे भाई
ସମର। ମୁଁ ଏବେ ଜଙ୍ଗଲରୁ ଆଉ ମହୁ ସଂଗ୍ରହ କରି ଚଳୁନାହିଁ, କାହିଁକି ନା এই ସ୍ୱାର୍ଥପର ମଣିଷ ସମାଜ ମତେ ଶିଖାଇ ଦେଇଛି ଯେ ମହୁ ନୁହଁ, ଜଙ୍ଗଲର ଶାଳ ପିଆଶାଳ ଆଉ ଶାଗୁଆନ କାଠ କାଟି ମୁଁ ଆରାମରେ ବଞ୍ଚି ପାରିବି। ମୁଁ ଜଙ୍ଗଲରୁ ଆଉ ଏବେ କେନ୍ଦୁପତ୍ର କି ଚୁଣା ସଂଗ୍ରହ କରି ମୋ ପରିବାର ପ୍ରତିପୋଷଣ କରୁନାହିଁ, କାହିଁକି ନା ଜଙ୍ଗଲର ବାଘ ଆଉ ହରିଣ ମାନଙ୍କର ମାଂସ ଆଉ ଛାଲ ବିକି ମୁଁ ବହୁତ ଆରାମରେ ଚଳୁଛି। ସହରରୁ ସାଉକାର ଆସିଥିଲା, କହିଛି ଯଦି ଗୋଟିଏ ବାଘ ଶିକାର କରି ଯାଇଦିଏ ତାହେଲେ ସେ ମତେ ବହୁତ ପଇସା ଦବ। ଆଜି ଆମେ ଦୁଇ ଭାଇ ମିଶି ଗୋଟିଏ ବାଘ ଶିକାର କରିବା, କାହିଁକି ନା ସମର ଶିକାରୀ ସମର।
ଯେତେବେଳେ ଅଧର୍ମ ବଢ଼ି ଚାଲେ ପୃଥିବୀ ପୃଷ୍ଠରେ ଧର୍ମର ସଂସ୍ଥାପନା କରିବା ପାଇଁ ଆସନ୍ତି କେହି ନା କେହି ଦେବତା ନହେଲେ ଦେବୀ। ଏହି ଧରା ପୃଷ୍ଠରେ ଯେତେବେଳେ ମହିଷାସୁରର ବୃଦ୍ଧି ପାଇଥିଲା ପ୍ରତିଆରା, ମହିଷାସୁରର ଅଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଯେତେବେଳେ ବୃଦ୍ଧି ପାଇଥିଲା, ସେହି ସମୟରେ ଧରା ପୃଷ୍ଠରେ ମା ଦେବୀ ଦୁର୍ଗା ଅବତାର ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। जय मां दुर्गा विनाशिनी दुर्गा करो, जय जय मां दुर्गा विनाशिनी दुर्गा करो, जय। सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, जा देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, जा देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बुढ़ी ठाकुराणी ब्रह्मपुरवासिनी मां दुःखनाशिनी, बुढ़ी ठाकुराणी ब्रह्मपुरवासिनी मां दुःखनाशिनी, बुढ़ी ठाकुराणी ब्रह्मपुर माता तोरा उठ जात, ब्रह्मपुर माता तोरा उठ जात, ब्रह्मपुर माता तोरा उठ जात, ब्रह्मपुर माता तोरा उठ जात। पतित पावनी जातरा तुनी बुढ़ी ठाकुराणी ब्रह्मपुरवासिनी मां दुःखनाशिनी, बुढ़ी ठाकुराणी। जगन्नाथ को देखिले रथे पुनर्जन्म आउ न थाए मरते, सही रूपे मत जतरा बेले भाग्य थिले तो दर्शन मिले, যাত্রা বেলে মাতা কলে দর্শন নহুই আউ পুনর্জন্ম, যাত্রা বেলে মাতা কলে দর্শন নহুই আউ পুনর্জন্ম। যাউথাতি তারি দর্শন করি, যাউথাতি তারি দর্শন করি, যাউথাতি তারি দর্শন করি, যাউথাতি তারি দর্শন করি। এ ভব সাগর সকল প্রাণী বুড়ি ঠাকুরানী ব্রহ্মপুরবাসিনী কালো জগন্নাথিনী বুড়ি
ত্রিপুরাণী ত্রিপুরা বিজয়ী মহিষাসুর ব্রহ্মা को ঘোর তপস্যা করি মাগি নেইছি অনেক বড় না মতে দেবতা মানে বদ্ধ করি পারিবে না দানব মানে মোর কিছু করি পারিবে ଆଉ এই ମାନବ ମାନେ ହେଉଛନ୍ତି ଛାରମ ପାଦର ଧୂଳି ମୁଁ ମହିଷାସୁର ମୁଁ ଅଜର ମୁଁ ଅମର ମୁଁ ମହିଷାସୁର কিন্তু কিন্তু চতুরানন ব্রহ্মা কল্পনা କରିଛନ୍ତି ମୋ ସହ ଗୋଟିଏ ନାରୀ ହାତରେ ମୋର ବନ୍ଧା ହେବ সেই নারী আসি তার জানু যৌবনকে মতো দর্শন করাইলে সেথিরে মোহ হই এই ত্রিপুরা বিজয়ী মহিষাসুরর বদ্ধ হব সে নারী যে হইছে না হই আসু এঠাকু তার মুকুলিত কেশকু মো করর ধরি ঘোষারি ঘোষারি দেবি মোর হাত উপরকু ଆଉ ସେଠି ତା ସହିତ ରଚିବି ପ୍ରୀତି କାହିଁକି ନା ମୁଁ ଅଜର ମୁଁ ଅମର ମୁଁ ମହିଷାସୁର ଆସୁ ସେ ନାରୀ ଆସୁ ସୁନ୍ଦରୀ
विनाशिनी दुष्ट विनाशिनी घर रागिनी हासरते घंट विनोदिनी गंबर बाजिनी दुष्ट विनाशिनी मुक्तरते कुंकुम मर्दिनी कंदसुलोचनी मंथर कामिनी गानरते जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे धारिणी दैत्य निवारिणी विंध्य विलासिनी भाग्यरते छात्र विचारिणी भाग्य विचारिणी मंत्र विचारिणी जोगरते शंकर सेविनी नारद सेविनी सौनक सेविनी भावगते जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी ଯେତେବେଳେ ଦେବୀ ଦୁର୍ଗା ଏବଂ ମହିଷାସୁର ମଧ୍ୟରେ ସଂଗ୍ରାମ ଅତି ପ୍ରବଳ ହେଲା ସେହି ସମୟରେ ମହିଷାସୁରର ଏକ ସେନାପତି ରକ୍ତବୀର୍ଯ୍ୟ ମହାକାୟ ରୂପ ଧରି ଦେବୀଙ୍କ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଲାଗିଲା। ଦେବୀ ଯେତେଥର ରକ୍ତବୀର୍ଯ୍ୟର ଶିର ଛେଦନ କରିଥାନ୍ତି ତାର ରକ୍ତବୁନ୍ଦା ଯେତିକି ମାତ୍ରାରେ ଭୂପୃଷ୍ଠରେ ପଡୁଥିଲା ସେତେ ସଂଖ୍ୟକ ରକ୍ତବୀର୍ଯ୍ୟ ଉତ୍ପନ୍ନ ହେବାକୁ ଲାଗିଲେ ଯାହାଫଳରେ ଅସୁର ସୈନ୍ୟ ବହୁଗୁଣିତ ହେବାକୁ ଲାଗିଲେ। ଏହି ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ପୂର୍ଣ୍ଣଚ୍ଛେଦ କରିବା ପାଇଁ ଦେବୀ ଦୁର୍ଗାଙ୍କ ଶରୀରରେ ଜାତ ହେଲେ ମହାକାଳୀ କାଳରାତ୍ରି ସେ ରକ୍ତବୀର୍ଯ୍ୟର ଶିରକୁ ଛେଦନ କରି ତାର ସମସ୍ତ ରକ୍ତକୁ ପାନ କଲେ ତେବେ ଯାଇ ରକ୍ତବୀର୍ଯ୍ୟର ବିନାଶ ଘଟିଲା। धारिणी कुंतल लंबिनी दुर्गति धारिणी हारिणी के धो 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 धन धन कुंतिका धुतिका बादिनी बाद्य भूते धो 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 धुतिवादिनी बाद्य विवादिनी बाद्य भूते इंद्र सेविनी कुंतल बंदिनी कर्पूर गंधिनी गंधयुते जय जय दुर्गति धारिणी भाविनी मानिनी पालिनी मानिनी हे जय जय दुर्गति धारिणी भाविनी मानिनी पालिनी मानिनी हे जय जय दुर्गति धारिणी भाविनी मानिनी पालिनी मानिनी हे चंडक चंडक हंतक शासक दक्षिण चंडक चंडमते पंडित मंडित हंत रुंडित खंडित पंडित दासमते पंडित रंतर मंडित मंदर वत्सर पंदर बिंदगते जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय जय दुर्गति तारिणी भाविनी मानिनी पालिनी नानिनी हे जय
जय दुर्गति तारिणी भाविनी भामिनी पारिणी भामिनी नादिनी तम तम पादिनी झम झम के छट छट होतिनी छट छट देहिनी छट छट हासिनी तम तम के जब जब लादिनी छन छन गामिनी रण रण रोतिनी रण रण के जय जय दुर्गति तारिणी भाभिनी मानिनी पालिनी दानिनी है जय जय दुर्गति तारिणी भाभिनी मानिनी पालिनी दानिनी है जय जय दुर्गति तारिणी भाभिनी मानिनी पालिनी दानिनी है धन्यवाद।